आजकल की दुनिया में जैसन देखे के मिला था वैसन हमने फुर्सत आनी जा शादी होते ही अपन बाप माई के लोग वृद्ध आश्रम में छोड़ देता। आई देखी कैसे कौने भाव में कि जग में माई बिना के हुए कि जग में माई बिना के हुए हर सहाय ना होई हो, हर सहाय ना होई तके हो केतनो दुलारी बाकी माई ना होई, के हो केतनो दुलारी बाकी माई ना होई। जग में माई बिना के हुए, जग में माई बिना के हुए सहाय ना होई हो, सहाय ना होई के हो केतनो दुलारी बाकी माई ना होई, के हो केतनो दुलारी बाकी माई ना होई। आई देखी कैसे ऐसन दुनिया में के होई बोझा पेट में लेके ढोई। ऐसन दुनिया में के होई बोझा पेट में लेके ढोई। ऐसन करे वाला कोई, ऐसन करे वाला दूसर कोई भलाई ना होई हो, भलाई ना होई के हो केतनो दुलारी बाकी माई ना होई, के हो केतनो दुलारी बाकी माई ना होई। सुख दुख रतिया दिनवा सहली मुख से कबहू कुछ ना कहली। सुख दुख रतिया दिनवा सहली मुख से कबहू कुछ ना कहली। सुख दुख रतिया दिनवा सहली मुख से कबहू कुछ ना कहली।
बाबा बेड़ी पार होखेला। अपने सूखल पाखल खाके रखली सबके धर्म बचा के। अपने